राम राम संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हमर गांव 08 में। आज हमर धान आखिरी खेप जही, तीसरा टोकन कट गे हे, सोरेटी जाना हे, तेकर लिए गाड़ी ल भरत हन। देख लो संगवारी, गाड़ी भरात हे अभी, अउ एक ठन गाड़ी आहत दे भर के रख चुके हन। हमर यहाँ दो ठो गाड़ी हे, तेकर से थोड़ा थोड़ा डालथन, थोड़ा थोड़ा भरथन, ज्यादा लोड में नहीं चलान। गले डोर बांधे के जरूरत मत पड़े, अपन आराम से चल दे, ऐसे करके थोड़ा थोड़ा करथन। अउ हमर धान भरे बर भिड़े हे हमर सरवन बबा, सुरेन काका, अउ आहत दे एक झन अउ भरत हे, वो दे, वहू एक झन काका हरे। अउ साथ में भिड़े हे हमर अर्जुन काका। अभी संझा बेरा हो गे, तेकर सेती थोड़ा वीडियो काला काला आथे। हमन पूछथन हमर भरइया मन से, हमर ड्राइवर मन से कि कैसे लगत तुमन ला भरत हे, तब जाके पूछथन। बता तो सरवन बबा, अभी ठंडी के मौसम चलत हे, ते धान मतलब बोहात हस, त तोला कैसे लगत हे के? गरमात हे अभी खूब। खूब गरमात हे, ठंडी के मौसम में तिहन खूब गरमात हे। हाँ। पसीना पसीना हो गे मना। देख लो अपन भैया, आज हमर लास्ट खेप हरे ना, त हमर बनिहार मन ह जो भरइया नी, ते मन ह पार्टी मंगिस हे, त अंडा सब्जी बनात हे अउ साथ में चावल बनाही। पहली तो हमर प्लान रहिस हे कि रास्ता नहीं बांधना है करके, लेकिन रास्ता बहुत खराब है ना, तेकर वजह से रास्ता बांध देथन करके बोलिस हे ड्राइवर मन ह, कोई जगह भसक वसक जही करके। अउ बोरी कट्टा भी है ना, तेकर वजह से जरूरी भी हो गे हे। ए ड्राइवर एक झन चघे हे वहां दे, एक झन हाथ फोन में गोठियात हे, रक्सा कस नहीं लगत एक झन। ये देखो, रस्सा कसात हे। एकर बाद आप मन ला देखत हव सोसाइटी में धान कैसे पलटी करथन। साहब आथे चेक करे बर, समिति प्रबंधक ह धान ला चेक करथे, ओकर बाद लेथे, ओला भी देखहूँ आप मन ह। अउ आखिरी में कांटा होथे ना, कांटा होए के बाद हमन लिखा पढ़ी करवाथन ना, बड़े बाबू जथे हमर, ओला भी देखहूँ मैं यहाँ। आगे देखहूँ वीडियो में। और ट्रैक्टर हमर घर तक पहुँच चुके हे। अब यहाँ से जात हे दोनों गाड़ी, पीछे आत हे एक ठन गाड़ी, एदे एक ठन गाड़ी अउ आत हे, ओला भी लेके जाबो सोसाइटी। हमर धान ह सोसाइटी पहुँच गे हे। आप मन ल देखत हव, सोसाइटी में अभी चेक करे बर आही। एक झन ट्रैक्टर वाले एदे वो आथे, ए देहाती लाथे। अब आप मन देख लो संगवारी हो, समिति प्रबंधक पुनीत राम ठाकुर धान ला चेक करे के चालू कर चुके हे। मॉइस्चर वाइस्चर तो नहीं है अउ धान की क्वालिटी, गोटी माटी तो नहीं है, सब ला चेक करत हे। ओकर बाद ओला टोकन देथे। टोकन तो वैसे पहले से कटा चुके किसान मन ह, लेकिन फिर भी एक बार जमा करना पड़थे, ओकर बाद देथे। देख लो संगवारी हो, समिति प्रबंधक ह हमर धान ला चेक करत हे, ओमे मॉइस्चर वाइस्चर तो नहीं है, धान की क्वालिटी सही है कि नहीं है, ला चेक करत हे। चूँकि टोकन कट चुके हे, टोकन ला के बाद मॉइस्चर लिख के दी, साइन वाइन करके दी। अब ला देखत हूँ, इधर लिख के साइन वाइन करके देथे, फिर मैं झोंकत हूँ। ये हमर समिति प्रबंधक, धन्यवाद। आप मन देख लो संगवारी हो, हमन ला कट्टा मिल चुके हे, पलटी करे के भी चालू हो गए हे। एक ठन गाड़ी पलटी हो चुकी है, वहां दे रखा है गाड़ी, खाली गाड़ी है। अभी भर्ती गाड़ी है ना, एला भी पलटी करना है, तेकर बाद कांटा कराबो हमन ह। एदे पलटी करत हे मन ह। ए काका, पलटी करत हो त कैसे लगत हे, बताओ थोड़ा से। बताओ जी अर्जुन जी। कैसे लगत हे? कंचट लगत हे कि कसे लगत हे? बड़ भांस दौड़त होही एमे तो। आई? कैसे? चोरो-बोर हो गए पूरा। हट। हट लेना। देखो संगवारी हो, अभी हमर कांटा चालू है, हमर धान के कांटा अभी चालू है संकुन। हमर काका घलोक सुबह ला रहिस हे, बोरा धन लगत हे वहा। कैसे काका, सुबह ले आ, अभी तक घर नहीं गया, का कारण है? कैसे करबे गा? तीन टोकन के नाम से। हाँ। हाँ? आखिरी टोकन रहिस रे भाई। हाँ। अब 388 कट्टा दे ल लगही। हाँ। तो 388 कट्टा हा, चार झन लेबर मन मोर पलटी करत रहिस। हाँ। हैं? हाँ। तो पलटी करत करत 2:30 बज गे। हाँ। तब तक के सोसाइटी के हमाल मन दूसरा डहर कांटा करत रहिस हे। तो ये दे अभी 10-12 ठन होए कांटा, अभी बचे हे कांटा। एक आध घंटा में हो जाही जी। एक आध घंटा में हो जाही? हाँ। अच्छा, और तो दो ठन कांटा लगाए बर नहीं कहा? नहीं लगाबो समिति कहा थे अभी। समिति पर मतलब का तो उसने? हाँ, एक ठन कांटा अउ लगाहूँ, ज्यादा है धान है, ऐसे कहीं कहा थे। अच्छा, चलो ठीक है। मानिस हे बेचारा मन हा। हाँ। देख लो संगवारी हो। ते बाबा, बिहाना के कांटा करत हस, कैसे लगत हे तोला गा? बता तो एक कन। कैसे करबे? हाँ। काम में पलटी करथे। हाँ। ओकर बाद कांटा चालू करथन। हाँ। है ना? 10 बजे। ओकर बाद करते करते दोपहर में 1 बजे खाना खाथन। हाँ। ओकर बाद फेर चालू करथन। ऐसे का? फिर सांझ ले चलत हे कांटा। सांझ ले चलत हे का? हाँ। ओकर बाद एला छीलना भी हे, कांटा करत तेला, ताने ओकर बाद तोला छल्ली भी मारना हे। छल्ली भी मारना हे। छल्ली हाथ दे, देखो छल्ली ऐसे मार रहे हैं पूरा। देख लो संगवारी हो, लगभग पूरा किसान मन चल दे हे, हमें मन बच गए हैं एकन। इधर हमार धान कटावे बचे हैं। दे, सुबह सुबह के हमन आ रहे हैं, हमार धान पूरा कांटा हो गए, एकर बाद फिंगरप्रिंट लेते। अब चाचा ला पूछथन, काका ला कि कैसे टाइप से एकर अनुभव रहिस तेला बता काका। बात ये हे गा, बड़े भैया के नाम से ऋण पुस्तिका हवे। हमन हा हिस्सेदार हन। त आधार कार्ड में नामनी मोर हवे कि धान बेचना हे, त एक झन रखे लगथे, त मैं ह नामनी में हवं। त मोर फिंगरप्रिंट लिस हे अभी कंप्यूटर ऑपरेटर ह। अउ हमर गांव में सोसाइटी खुलिस हे, किसान मन ला बहुत अच्छा सुविधा हे। यहाँ किसी प्रकार से परेशानी भी नहीं है। अउ मोर धान कांटा होइस हे आज 388 कट्टा। पुष्पा राहुल हो देख ले। त बहुत सुविधा है हर प्रकार से, मतलब किसान मन ला परेशानी नहीं है। और जैसे भी है समय के हिसाब से कांटा हो जात है। और शाम के चुस्की में चाय के व्यवस्था भी रखे हैं समिति अच्छा, यहाँ के चपरासी घलोक बहुत अच्छा है का? यहाँ के जो भगवानी राम जी है ना, हाँ। जो चौकीदार, हाँ। दिन और रात सेवा देवैया है। ऐसे का? हाँ, यहाँ समिति प्रबंधक भी है हमर पुनीत भाई, और कंप्यूटर ऑपरेटर अमन नायक जी, और हमर नवागांव से ठाकुर जी, ये सब जैसे पूरा स्टाफ बहुत अच्छा है। सब किसान मन के लाइन से बिल्कुल काम करथे। अच्छा। और हम बहुत खुश हन किसान मन खुर्सीपार सोसाइटी के स्टाफ मन से। ले, ज्यादा अउ कुछ नहीं गोठिया। हाँ। चलो संगवारी हो, चाय पियाथन मा। अगर हमर वीडियो अच्छा लगे होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर से कर दू संगवारी हो। नहीं पिया मतलब। ए, देबे का? मोल देथस का? देगा भाई, तेला। जौन संगवारी हो, मैं आज चाय पी लेथों। हालांकि मैं चाय नहीं पियों कभू, लेकिन दे दे भगवानी बड़े बाबू हा, तब पी लेथों मैं। हाँ।